छत्तीसगढ़ शहरी नगरीय चुनाव के बाद अब ग्रामीण ग्राम पंचायत चुनाव के पंच सरपंच बने के उम्मीदवारी बिगुल हर गूंजत दिखाई देवत हे, जहां पंच सरपंच बने के चाहत म नवा साल म जोर लगावत दिखाई देवत हे। जहां 3 जनवरी के दिन बेमौसमी के प्रकोप के कहर ले जनप्रतिनिधि बनोइया मन बर तापमान में बढ़ोतरी होवत दिखाई देवत हे। प्रत्याशी मन जन प्रहरी बने के खातिर अपन दल बल, तामझाम, गाजा बाजा के साथ रायगढ़ विकासखंड, पुसौर विकासखंड, ग्रामीण पंचायत चुनाव आवेदन कार्यालय में अपन नामांकन दाखिला ल कराए म रुचि दिखाई दीन हे, जहां क्षेत्र ले आए पहुंचे अभ्यर्थी महिला पुरुष मन अपन नामांकन फार्म कार्यालय म जमा करिन हे, जहां आसपास ग्राम पंचायत ले उम्मीदवारी म महिला प्रतिनिधि बने के चाहत म महिला मन आघू बढ़त उभरत दिखाई दीन हे, जहां 3 जनवरी के दिन कोड़ातरई के सरपंच पद के दावेदार उम्मीदवारी के रूप म बसंत कुमार लहरे राजू और घुराव राम चौहान हर अपन कार्यालय में पहुंच के आवेदन ल जमा करिन हे। एवं क्षेत्र ले पहुंचे मकरध्वज कलावती पटेल सहित आसपास के पहुंचे हजारों सैकड़ों महिला अभ्यर्थी आवेदन जमा कार्यालय म नामांकन फार्म भरिन हे और सरपंच बने के चाहत म आघू दिखाई दीन हे। तुम्हार समर्थक आइन हे? के जी आइन हे? 10-15। भोज कुमारी नायक। फूल कुमारी। तो कौन गांव ले आए हे? का पद के उम्मीदवारी करत हे? पंच। पंच के। कौन नंबर वार्ड के हे? 4। और कितना पढ़ाई करे हे? 10वीं। 10वीं पास करे हे? ठीक, धन्यवाद। कौन गांव ले आए हे? का पद के उम्मीदवारी करत हे? और कितना के पढ़ाई करे हे? ठीक। कौन गांव ले आए हे? कौन नंबर वार्ड के फार्म भरत हे? 8वीं। कतक पढ़े हे? छठी पास करे हे। हाँ। और तुमन कौन नंबर वार्ड के फार्म भरत हे? और के जी आए हे तुमन? दू झन। तुमन समर्थक कौन हरे? नइ आ पाइन हे। नइ आ पाइन हे? हाँ, ठीक है। कतका पढ़ाई करे हे? 12वीं। 12वीं। तुमन नाम बतावा। सुशीला। सुशीला बाई? निषाद। निषाद, ठीक। गीता चौहान। हाँ, कहाँ है यहाँ, का पद बर दावेदारी करत हे? सरपंच। कौन गांव ले? जोगी तराई। कतक झी आए हे? चार। ठीक है। का पद के दावेदारी बर आए हे? तुम के जी के संख्या में आए हे? 10 झन। मालती महंत, कौन नंबर वार्ड ले आथा? 11। कतक पढ़ाई करे हे? 8वीं। 8वीं पास हे? हाँ। पंच के दावेदारी करत हे? हाँ। ठीक।